नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पीपल्स पार्टी ऐं नून लीग में इख़्तिलाफ़नि ते ॻणिती ज़ाहिर करे छॾी आहे। गुज़िरियल ॾींहुं वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं नवाज़ शरीफ में थियल मुलाक़ात जी अंदरूनी कहाणी साम्हूं अची पई आहे। जाती उमराह में थियल मुलाक़ात में मरियम नवाज़ भी शरीक हुई। ज़रियनि जो चवणु आहे त मुलाक़ात दौरान ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त हुकूमत बहितर नमूने हलाइण लाइ पीपल्स पार्टी ऐं नून लीग में इख़्तिलाफ़नि खे छूट न ॾियणु घुरिजे। हुन चयो त पीपल्स पार्टी हुकूमत जी इतिहादी आहे। वज़ीर आज़म पारां ॿिन्ही पार्टियुनि में सूरत हाल बहितर बणाइण लाइ नवाज़ शरीफ के किरदार अदा करण की दरख्वास्त कई वई है। अहम ख़बर है, वज़ीर आज़म शहबाज शरीफ पीपल्स पार्टी ऐं नून लीग में इख़्तिलाफ़नि ते ॻणिती ज़ाहिर करे छॾी आहे। गुज़िरियल ॾींहुं वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं नवाज़ शरीफ विच में थियल मुलाक़ात जी अंदरूनी कहाणी साम्हूं अची वई है। जाती उमराह में थियल मुलाक़ात में मरियम नवाज़ भी शरीक हुई। ज़रियनि जो चवणु आहे त मुलाक़ात दौरान ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त हुकूमत बहितर नमूने हलाइण लाइ पीपल्स पार्टी ऐं नून लीग में इख़्तिलाफ़नि खे छूट न ॾियणु घुरिजे। हुन चयो त पीपल्स पार्टी हुकूमत जी इतिहादी आहे। वज़ीर आज़म पारां ॿिन्ही पार्टियुनि में सूरत हाल बहितर बणाइण लाइ नवाज़ शरीफ खे किरदार अदा करण की दरख्वास्त कई वई।